जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 मा। मैं आप मन संग सना। बेरा हे खबर मा विस्तार से नजर डाले के, त आवा देखथन खबर छत्तीसा। एक कति कोरोना थमे के नाम नइ लेवत हे, अउ दूसर कति लोगन नियम के धज्जी उड़ात हे। अब मंत्रालय अउ सचिवालय घलो कोरोना के कहर ले नइ बचे हे। इंद्रावती भवन के दू कर्मचारी मन के कोरोना ले मउत के बाद सब्बो कर्मचारी मन म दहशत फैल गए हे। इंद्रावती भवन म एके संग आठ लोगन संक्रमित हो रहे हे, जेकर बाद कई प्रकार के फैसला लेहे गए रहिस, फेर कोनो नियम पालन नइ करत हे। ये सब ला देखत हुए कर्मचारी संघ सचिव ला ज्ञापन सौंपे हे।